ये लूटा लूटा ऐसे लूटा ये পুইন্দা কি গাই আছ? যিখিনি মুখস্থ কৰাই দিলে সেইখিনি গাই আছো চা। মুখস্থ ঠিকে আছে, সুৰটো হোৱা নাই নহয়। কেনেকে গাওকচোন? টুটা টুটা গাবলে দে। গানহে গাইছে। टूटा टूटा एक परिंदा ऐसा टूटा कि फिर जुड़ ना पाया। लूटा लूटा किसने उसको ऐसा लूटा कि फिर उड़ ना पाया। गिरता हुआ वो आसमां से आकर गिरी जमीन पर, ये अल्लाह जो भी हो कल फिर आएगा अल्लाह का। ये भाई मजा आया।